ऐसन पति मिले मुश्किल से, दिले मजा सखी हो दिल से जे श्री राम करे से मेरे सखी पिया दुलारे, आए हाय रे सखी पिया दुलारे। मिले तो बोला दनी बेचारे ठंडी पलम को ठुआ गल हुई, गुस्सात नहीं खन न। चल चल के पता कर तनी देखी का हाल चाल बा उनकर। हाँ तरीके झूठे हम एक चक्कर में फंस गई। हमारा तो चाहते ना रहे आवे के, लागत कि ना यही है बेरा झूठो के हम के बुला दो। मैं आ गई। अले मेला छोना के मुंह खोला के बैठा है। का हो गई हो? का गुस्साल बड़ो? काहे गुस्साल बड़ो? जान मेरा जानू रे, मुंह नहीं फुला जाता ना? का फुलाया जाता है? रोटी? अब मुंह फुलाइबा गुब्बारा लेखा तो फिर कैसे चली? ऐसे मुंह फुला के बैठल रहा अच्छा नहीं खिलगत। हम आलन तनी खुश हो तनी हंस। और रावण लेखा ना कोनी के दांत चढ़ के हंस के हम डरा के भाग जाइए जैसे। हंसे ला काम करू तब न हंसब। पता बा कितना टाइम हो गई? 1 घंटा से इंतजार करतनी बैठ के। हैं आया तरू अभी खुनी तरह ही नहीं के बुझात की जाड़ी पाला में मैंने वैसे काहे कहलू हमरा संगे बताओ का कहनी हां? इहे माने करे के रहे तू फिर हमरा से प्यार झूठो के न कहलू। अरे हम कहनी है का करे के रहे हम कोई नहीं का हमर बतावा हम का गलती कइले हई? मैं गलती को देहलू कहतरू कि बताओ हम का गलती कइले हई? मैंने प्यार हमारा से अब बियाह को के माजा मारा तरु के हुआ और से ई का ह? लेकिन तू तो कहले रहू कि देखो हम बियाह तोहरे से करब। ए इहे बात हवे, ई बात खातिर मुंह फुला के बैठल बड़ा तो तोहरा इहो पता होए के चाहे कि पराए घर थोड़े तोहरे घर हम नहीं, तोहरा भइयो के बाड़ी तोहरो बनी। पहले तहार फिर तोहर भैया के। आहा पहले हमार हाँ आ फिर हमारा भैया के। हाँ वाह रे वाह। अब देख ना अब शादी भइल बा उनकरा से तब मैं मलाई खात रह भैया या कहत कि पहले तहार आ तब तारा भैया के। हमार बड़ू हमरा का तकले साला मलाइए ना मिलल। मतलब कोहे के मतलब के कुआरे से ना तोहरा से रहनी बतियात रहनी हां तो तोहरे ना काहे पहले तू रहला ना फिर तो तोहर भैया बाद में मिलन ना तब दुनिया के नजर में तो तोहर भैया बड़ा सब कुछ ना। तू तो नहीं खाना तोहरा से बियाह नहीं के भइल ना उनकरे से भइल बा। अच्छा तो जाके हम तारा पलंगवा पर सो जाई ना बोली हूं हमके। हम बोलिहन काहे सूते में का भइल बा? सूत जाके। हां हां वो तो हम मुझे तनी सूते में का भइल बा? आज जब जरी आइबू तब न टंपा बाजी। मर्द मेहरारू के रिश्ता जान तो का होला? एक दूसरे के पास नहीं जाना है। एक दूसरे के पास मतलब पति पत्नी एक दूसरे के पास नहीं जाएंगे, वो दोनों अलग अलग रहेंगे। नहीं पति पत्नी एक दूसरे के पास जाएंगे लेकिन तीसरे के पास पत्नी नहीं जाएगी। तीसरे के पास पत्नी नहीं जाएगी। तो हम तीसरा ना हो गए नहीं हो तो फिर तब प्यार कर तो हम लोग दूसरे में मुसर ना हो गए नहीं। हां तो ठीक बता तब भुला जा और का तब का कह सकी ना। जब हम राजी हई सब चीज में राजी हई कि तोहरों से बात करम, तोहरा भैया से करते हई, तोहर भैया से प्यार करते हैं, तोहरों से प्यार करम तो तू मानते नहीं बड़ा तो फिर का करी ना? तो वही बतिया के ना हमरा दुख बा कि खाली हमार रहो हमरा से बोलो बतिया बोले। लेकिन अब का कहीं आदमी कहेला कि ना मुमकिन बा ना कैसे हो सकता है? कैसे होई? तोहरा भैया से ना बतियाई में तोहरा से बतियाई तो तोहर भैया शक ना करियन के बता शादी भइल बा हमरा से नइखी बतियात, हमरा से नइखी बोलत और हमरा भैया से मिलल जुलतिया खूब। तो ई बतिया तोहरा न सोचे के चाही। तू काहे हमरा संगे धोखा कइलू? हम धोखा नहीं कइले। काहे नु को धोखा कइले? कहां से धोखा कइले हई? धोखा का मरलू कि हमरा के चोखा बना दिहलू हो आ कहत रु कि कुछ नहीं की कइले। का हम कहीं मन करत न छोड़ा जाए दो का कहीं बाड़ू हमारे घर में कोई हमारे भाई के ना आई रहतू ना अगर दूसरा के गई रहतू तो साल के ना सार के मार देती कि खोपड़िया एकदम सीधा छिटा जाए। तो मार दो अपना भैया के मार के खत्म कर दो तोहार तो हो ही जाई। वाह वाह रे वाह तोहरे नहीं करते चाही मेहरारू भाई के गोली मारवा दो। हाँ
यही तरह हो जा। उहे कौन बतिया है रे? हमको होत हई भाई रे कि सर कसाई हो रे। हाँ हमारे संग इतना बढ़िया धोखा वो भाई हो के तू कहाँ ले हो भैया? सरवा भौजाई मतारी बराबर होली लेकिन तू मेहरारू समझत रे। है घंटा महतारी बराबर हो? घंटा काम महतारी हो? भौजाई मतारी ना होली मेहर होली। अरे तो अरे छोड़ दीजिए चार मुँह आदम चिन्हत नहीं खाता। कसाई हमरा मेहरारू पर डोरा डोले बड़ा सार कहीं का। देख ललू ना अभी है दिन दशा देखे के बाकी रहे और वो मेरा देख लेली सर भाई नहीं कही कसाई बा भाई तू नहीं खे सार भौजाइये पर डोरा डालत रहो। हम भौजाई पर डोरा डाला तनी डोरा डोले सटिया के बतिया उतर पटिया उतर सार घर लोग जेबे दून सौ तक काट के फेंक दे। अपने किस्मत में झोंक रे भाई कि तोरा के अपना आगे के थरिया खाना अच्छा। हम तोरा के सौंप देनी का समझत रे तू हमारा के? तू सपले सार कहीं का हमार बाबू गए हम देख के लड़की पसंद क के बियाह हमरा करौलन बुझले। आ तू ससुर कहीं का अपन खाना हमरा के छोड़ देबो बड़ा छछलोर भलो। लेकिन तोहरा बाबू से पहले हम देखल रहनी हम। हाँ तो का भइल देखले रह तो कह किलो सब करत रही। सही कहतनी भैया ए खड़ा हो खब भौजाई महतारी बराबर होली सो लेकिन उ भौजाई के महतारी कहल जाला कि जौन की डायरेक्ट शादी भइल होखे तो डरे के न भइल बा रे न भइल बा लेकिन ओकरा में तनिक दिक्कत बा। ऊ का तारा बियाह होके से पहले हमनी के प्यार मोहब्बत के चक्कर चलत रहे और बियाह करे वाला रहनी जा बाकी साला बुढ़वा बाप मैं काम गड़बड़ा दहलत ए जाके लड़की देख के तारा से बियाह तय कर देलत। तो सार बोर बड़ी होम तो बियाह हमार ना हो तो तहार होई। आ ये ना दिक्कत हो गई। अब छोट भाई सुहाग रात मनावे ये कहाँ सुन ले बड़ो तो वही नाते ही पहले हमार मेहरारू भइली एकरा बाद तहार भइली। एकर मतलब सब कुछ पहले से हो हवा एक बेर बियाह कइले रहनी जा अकेले में तो काहे न लिया के घरे रखल कैसे रखब तोहरे चलते तो हम ना रखनी तले के भाग जा केहू ठीक ना कही ना कि बड़ भाई के रहते हुए छोट भाई बियाह कइलो। ए त सार के लेके उधर गई रहता तो ई दिन दशा ना देखे के पड़ी। तो भैया ऐसन बात बा कि हम सोचत रहे कि बाबूजी तहार बियाह शादी कहीं और कर देल रहतन कौन दूसर लड़की ले तब ये एकरा के हम लिया के गई रहती घरे लेकिन किस्मत देखो हो हमारे किस्मत पर तहार किस्मत पलट गई। हम का करी कहाँ जाई? ऊ कुल बाजा ना बाजी हुड़ुक का आ गांव घर ना खोय चुड़ुक का हम जातनी हम ना रखब। ए भैया सुना अब जब तारीख इहे इच्छा बना ए तू चुन लो हम पसंद बानी के हई पति परमेश्वर होता है आ 7 फेरा ले ले बड़ू 7 वचन के साथ। हाँ हाँ। उहो पति आ कुंवार वाला हमू पति। ए बिना बियाह करे पति ना होला लवर होला। सार कहीं के देखू भाई हमें तो भाई लेके रहो कसाई बनबो ना तो सार हलाल कर दे। अच्छा बताओ भैया कि 50 गो समाज में सिंदूर डाला गई तो पति पत्नी के रिश्ता हो गई। हाँ। आखिर डलाई तो सिंदूरवे ना। हाँ हम अकेले डाल दें तो सिंदूर ना हम माटी हो का केहू जानबे ना कइलस ना जानला से का मतलब काहे ना बहुत मतलब बाटे ना हो सिंदूर डलले रहे। हाँ मंदिर में निभैले काहे कैसा निभाई बियाह के छोड़ले रही कि तोहार बियाह हो जाई तब ये एकरा के घरे लेके आई तले भूत पलट गुल उल्टे। अब हम कहाँ लिया के आई लियावे के हमरा लिया दल तू सर कहीं के ना छोड़ले ना घर के भइल ना घाट के भइल ना अपना जात पात के भइल। तू बताव आज त्याग पत्र चली। हाँ कौन एगो आज त्यागे के पड़ी तो के तू बताव जल्दी सर दे हमू सुनल चाहतन। ए कहानी के निष्कर्ष निकले के चाही काहे से रवा बस सुनी जा दोनों झरे। हाँ तोहरा से जब पुगारनी तब तक कांटेक्ट रहल ठीक बा। हाँ बियाह हो गल तारा भैया से ठीक बा तो दुनिया समझ जाना था कि तार भैया हमार पति बाड़न तो
अब तोहरा के चुनम तक गलत तो समाज है, उंगली उठाई ना उंगली उठाई हाँ ना। हम उंगली वही खातिर भगवान जी बनौले हम कि के उठा दी तुरंत। यही पर उठा दो। हाँ हाँ जे गलती करी ओकरे पर। गलत जे करी ओकरा ऊपर हाँ ठीक तो बा। एकर मतलब अब हम गलत कर रहल बानी ठीक बा। गलत तू नहीं खा करत ठीक बा ना। तो हम समाज हमरा ऊपर उंगली उठाए तो हम ऐसा ना होके देम ना। तो हमार जौन भी आगे कभी होई साथ निभाइयन, साथ फेरा ले ले बानी, साथ बचल ले ले बानी। तो फिर तो इन करे के हम चुनतनी हमरा के माफ कर दी। ठीक बा गलती भइल कि सरमा खाली से नूरे डलनी साथ फेरे ना लेनी। अब इनकरी हे एगो बेसी हो जाता। बहुत बढ़िया तू सर कोई बात नहीं। छुप छप्पा के शादी कइलो, हम डरे कोई नहीं। तो अंतर बानू। अब हमार दिमाग के जवन वैल्यूम बा खुल गइल बा और स्क्रू भी ढीला रहे तो कसा गइल बा। नट बोल्ट कस अब हमारा के यानी बढ़िया से समझ में आ गइल बा। आज के बाद भौजी के मातारी समझी है। अगर बा। लभर समझे के कोशिश कइला तो सोच ल घर से बगदैल। भैया इनकरा कहे से पहले हम कनी हो कि हम अपना मन में सोच ले बनी के चुनाई के ना चुनाई ठीक। तो वही घड़ी हम अपना के निकाल देनी हो अब इनकरा दिल से आ इनका दिल से हम निकल गई हो। ये जले चले के समय आ गइल न तो दू चार गो ना। गांव घर वाला देखी हसन तो सोच ल का समझी हसन। ठीक बा चले के आज के बाद चले। मेहरारू पर नो लाइन कोनो लाइन ना मारब। भौजी कहे भौजी कहब अब पहले गोड़ लाग। प्रणाम। ओ इसर बात ना दिला। आशीर्वाद दे रहो। हां खुश रह दे ब्रो। हाँ अब चलो घर चल। बाप रे बाप बाकी भैया ये बात इतना बड़ बात छिपौले रहे अपना दिल में। अब विस्फोट होकर रही तो उधिया गुरु तू। हाँ क्यों नहीं हो के ना भाई चल।